कैसे यार, आज बिहनिया ले एको झन ग्राहक नहीं दिखत हे साले ला। सामान मन ला साले जमा जमा के बस रखत हंव। आत नहीं हे एको झन। ए दीदी, देवा दे तो। दीदी, देवा दे। ए, आइटम। राजश्री है ना? राजश्री? दीदी। हाँ। कै ठन दंव? पाँच ठो दे दो। पाँच ठन? हाँ, पाँच। ए ले। कितना देना है? 50 रुपया। ए, आइटम। वाह रे रोगहा, नहीं तो नान कन टूरा नहीं हे, सब आइटम कहिबे रे, आय? वो कहिस तो दे, तब मैं का कर, कितना टाइम का होके नहीं देता। वो कहिस तो कैसे? तहूँ आइटम कहिबे। तो एक दिन तो एक दिन जवान होहूँ, आइटम कहि देहू तो का होगे? वाह, एक ना एक दिन जवान होबे, कतका मुँह चलथे तोर रे, नान कन हवस नहीं। दे भैया, दे, दे, दे। कै ठन दंव? एक ठन दे। ए ले। दे 5 रुपया रे। ए। हाँ। वाह रे मिर्चा, नान कन हवय नहीं, अउ बिकट झन रे। आइटम कहत हवय। वाह। हेलो जानू, अरे कुछ पान वान तो खिला दे यार। ले ना, बनावत हंव। अरे का बात है, आज एकदम बम दिखत हस, ईमान से कहा तो। वो तो मैं पैदा ही बम हुए हंव। अरे सुन तो पगली, ते खाथस ते का चीज खाथस रे? अरे पाने तो खात हंव। बस उतना में आदमी के जो चेहरा रंग रूप बदल जाथे का? नहीं, भात साग तको खात हंव। नहीं पगली, एकर अलावा अउ कुछ विटामिन वगैरह लेत होबे एकर कारण ना? नहीं, ऐसे कोई बात। आय? अरे पान तो खिला दे एक ठो जल्दी से। ये तो बनात हंव। अउ सुना, का हाल चाल? सब बने बने, तैं बता। अरे पगली, ते बढ़िया तो मैं भी बढ़िया हंव यार। तैं तो बने दिन बाद आवत हस दुकान में। अरे कैसे करबे, मोला टाइम नहीं मिले धरे ना, है नी? अचानक शौक लग गे मोर। हाँ। मैं कहूँ चल यार कुछ आइटम कर जाके थोड़ा हंसी मजाक भी कर लेथंव। हाँ, हाँ, बने। ऐसे कि का, अब मोला थोड़ा डर भी लगत रहिस रे पगली। का हो गया? का हे, कोई लड़का वड़का दुकान में ग्राहक रहितिस नहीं, तो अतना दिल खोल के बात नहीं करतेंव। अभी ऐसे लगत हे कि मोर माँ कसम, देख पान ला बढ़िया बनाए हस ना। मस्त बनाए। अरे सुन तो, कहीं मोहनी वोहनी नहीं डाल दे हस रे? नहीं, मोहनी नहीं डाल। देख तो भाई, मोहनी थापनी मत डालबे। काबर कि मैं परिवार वाले आदमी हूँ, नान नान लोग लइका वाले हूँ रे जानू। भले तोर मोर छिटपुट चलत रहिथे ना, ते बात अलग रहिथे। अउ सुन तो, हाँ, बता। पान तो बनाए हस, लेकिन पान में ते हा काय काय डाले हस? पान में? हाँ। पान में लौंग डाले हंव, इलायची डाले हंव, अउ वो का का डालथे नहीं, लाल लाल सब कुछ डाल दिए। पगली, लाल लाल नहीं कहे रे। तो का कहे? ओला काय कहिथे? गुलकंद। गुलकंद। गुलकंद भी डाल दिए हंव। हल्का छिड़क देना। छिड़क दिए हंव। सुन तो, दुकान में तो कोई है ही नहीं है, हाँ। है नहीं? अब तोर मोर बात तो अलग है ना। सुन ना, हाँ? ते अपन हाथ से खिला देते ना, ते माँ कसम दिल ह तर जतिस रे पगली। दादा, हमला कैसे लागथे? अरे कोई कुछ नहीं कहे, दुकान में सुनसान है, अपन हाथ से बना के ना, माँ कसम जिंदगी तरनतार हो जाए पगली, अपन हाथ से खवा दे ना मोर जानू। नहीं ना, का कहा तो तोला खवा देथंव। ए दादा रे, अरे रुक तो पगली। का हो गे? एक चीज अउ हे यार, वो का हे ना, मोला गर्मी बर्दाश्त नहीं होत हे। हाँ। कुछ गर्मी शांत करे बर ना, कुछ कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक कुछ हो जाए ना। भी बता ना, देख ना। अब ते ऐसे ढंग के ते पिला कि मोर गर्मी हा शांत हो जाए। चल ठीक है, मैं निकाल अरे निकाल ना पगली, मजा आथे यार। ले ना जल्दी कर। हाँ। सुन ना, ते अपन हाथ से खोल दे। आह। ले ना, एक घूंट का अपन हाथ से पिला दे रे मोर जानू। कैसे लगिस? थोड़ा हल्का लगिस। अब कैसे लगिस? बेस्ट लगिस। दिल भर गया। अब सुन ना, हाँ, हाँ। एला मोला दे दे। हाँ। अपन कुंवर कुंवर हाथ से, लचीला हाथ से मोर मुंह पान ला खवा दे रे। ए ले। दे, मैं चलत हूँ। जात हस? जात हूँ, ले ना, एक आदमी फोन कर देबे त हम अउ आ जाऊँ। सुन ना। ओए। अतका टाइम तो रोज खाली रहिथे, अतके टाइम आ जाए कर। ऐसे का? हाँ। ज्यादा होथे टाइम ना, हाँ। थोड़ा मिस कॉल कर दे कर। हाँ। टाटा। एक बात। तार दो, हम लोग किस लाग। जा, हाँ? बाय। कैसे हो? रुक। आज कतका के बेचे हस? 5000 के। 5000? ओ, कैसे? साले के ला मैं तोर काम में रखे हूँ। मोर गिराहक कस्टमर बनाही कहिके। अबे साले चोर लगता है, भीतर में खुसेरे हस। ते वो तो कस्टमर है ना। मैं कस्टमर एमएलए लेती। ए मेर भीतर में खुसरे का जरूरत होला? ओ, गर्मी लगत रहिस ना। गर्मी लगत हे, एकर मतलब तैं वो भीतर में बिठा लेबे। नहीं बैठा रहे हो, खड़े से जा। आज तक कैसे 5000 के बेचे हस? कैसे 5000? रोक बे! मार तोरा। वो कौड़ी का आदमी तोरो हाथ तक का कान साले चोर। हैं? तैं भीतर में खुसरे रहे। 5000 भर के, मैं साले कल 10,000 के बेचत रहे। तो जरूरी थोड़ी ना कि तैं जतका बेचत। ते कस्टमर ला कैसे पटाक नहीं रहा, बतावत? अरे कस्टमर ला पटाए हैं तभे तो अंदर में। हाँ, तो ये अंदर में। अरे यार, ए मेर ले, ए मेर ले, ए मेर ले। और साले तो, एक बाप घर के चीज है रे, साले चोर। हाँ? पैसा दे। कामक पे पैसा। कामक पे पैसा। अरे चोर मारे तो। अब भी बे, अब भी बे, साले चोर। देख मुनी, मैं तो साफ बता देथंव, वो साले चोर ला आज मैं मार के भगवार दे। मैं तोला यार कस्टमर ला मोर धंधा पानी बाढ़ही, दू चार पैसा देख तहूँ कमाबे, तहूँ गरीबी न, अउ महूँ अपन धंधा पानी जमाए। मैं बाहर के आदमी देख, घूमने फिरने वाला आदमी, तैं ह 5 के 10,000, मैं 10,000 रोज मैं बेच देत रहे हूँ। त तैं कस्टमर ला बाहर तक पटाव, अंदर घुसेरे के जरूरत नहीं है। देख मुनी, मैं तो साफ बता देत हूँ, मैं बाहर के काम ल मैं देखत हूँ। तैं ह, मैं रोज 10,000 के बेचत रहे हूँ, तैं कस्टमर ले मेरे ले पटाव अउ तोर 15,000 के बेचना है, ठीक है ना? ले ना, ठीक है मालिक, आज के बाद ऐसा गलती नहीं। गलती नहीं होवे ना? हाँ ले ठीक है, एक गलती माफ है, मैं जावत हूँ। हाँ, हाँ। ठीक। चल दादा, बचेंव मैं बाल बाल, आज के बाद ऐसा ना गलती नहीं करंव।